ईश्वरभ्यो ईशानविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माद्भुता महाबलिः ब्रह्मोषदा तद्दोषाय विद्महे महादेवाय तन्नो ईश्वरप्रचोदयात् मासमेदिश्यां श्री अथानिश्रेष्ठा विश्वतत्त्ववेदं ब्रह्माण्डव्याप्तेः पुरोवादिस्तमयाग्रदर्पणं महिमासम्प्राजस्वदे गणानिष्ठो निरन्तो सर्वेश्वरः तथा श्रीमन्महादेवदम्भो विश्वेश्वराय रुद्राय निरन्दामृत्युञ्जयाय नमो सम्भवेत् येषां सर्वेश्वर सदाशिवमहादेव परमेत्राभ्यास्तपरञ्जाते त्रेत्रं गंगादिगण्डं प्रवेश्वरं तथा श्रीमन्महादेवते परमेत्राभ्यो ओम नमस्तस्त भगवन् विश्वेश्वराय महादेवाय भगाय त्रिपुरानिर्कालज्ञ कालाय कालाघ्य रुद्राय नीलगन्धामृत्युञ्जय सर्वेश्वरः सदा महादेवम्भो स्वस्वम्भो राज्ञे प्रवर्तमानस्याग्निमः यज्ञपराध्यापराध्ये श्वेतवरः कल्पे वैवस्वने मन्वन्तरजम्बोद्दीपे भारतवर्षप्रतिखण्डे भैरवदक्षिणभाग्ये त्रिशैलः ईशान्यप्रदेशमहे दक्षिणार्कनिकाले क्रोधः नाम सम्प्रेके पाल्गुणमासे पुष्टतत्कालमुक्षरूपः सोमवासरे सुभदे सुरक्षते एवान्विशिष्टाय श्रीमान्मानगोत्रवस्यः ब्रह्मर्षे जातकस्य गोत्रवस्यः यजमानस्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्यार्थं रतिवृम्भो वन्दे शम्भु उमापतं त्रिगुरन्मध्ये जगत्कारणं वन्दे प्रणवभूषणभूषणाप्त वन्दे श्रीशाङ्क वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनश्रियञ्चः वरदं समं शङ्करं विश्वनाथस्काराय च नमस्काराय च नमो सुभदराय च अक्षरस्तुत्यां विश्वदेवतं सर्वभूतेन्द्रियं देवे पुष्पादस्तमयानन्दकारप्रविदं देवास्तां प्रवेश्वरः अद्भुतं व्याप्तमनोहरं दिव्यपूजितां ईश्वरविदं देवा सर्वेश्वर सदाशिवमन्महादेव परमेत्राभ्यवान् शुभवन्दना मृत्योर्मोक्षे ममां प्रदातः शिवाय रुद्राय नमो सम्भवेत् येषां वेदः तथा श्रीमन्महादेवाय नमो नमः जरालिङ्गबद्धं जगौदिने भगेन विश्वतत्त्वं देवासं क्रोधे अनदस्सन्धकारवेदं देवास्तं प्रवेश्वरं प्रेत्रं गङ्गादिगण्डं प्रवेश्वरं सदा श्रीमन्महादेवदेव परमेत्राभ्यो तत्रोषाग्ने महादेवाय तन्नो श्री सांबशिव यथोध्यानभूषणं येषां प्रवेश्वर सदाशिवायते श्री महादेवदम्भो उमाद्रि अघ्नादिस्रस्वदेवता अलङ्कार भस्माभिषेकधारणे प्रेत्रब्रह्माण्डव्याप्तेः त्रेदं ब्रह्मोदाक्षिते बाधस्तमयानन्दवररूपेण शरण्यगणश्रन्दं प्रणेत्रं गन्धादिगन्धं प्रवेद्यं सदा श्रीमन्महादेवदेव परमेत्राभ्यो विश्वनाथा विद्महे महादेवाय तन्नो ईश्वरप्रचोदयात् शुभं शान्तं जगन्नाथं लोकनग्रहाकारं शुभमेकञ्चः परं जगावृतबाद्धो रुद्राग्रहादिश्रुतं देवास्तं प्रवेश्वरः सदा श्रीमन्महादेवाय च सहस्रशीर्षः पुरुषः सहस्रपाद तद्भूतं विश्वतो रुद्धा अन्धरिष्टदिशाङ्गलं पुरुषः सर्वं देवेतकं तद्भूतं दक्षभव्यं उदामृतिरिषस्तवयान् अन्यासस्यन्त्यते यथा शिवृत्यते अक्षराप्रवण्यवाससमुद्दिगारं प्रवरं प्रेत्रं ब्रह्माण्डव्याप्तेः स्वादिष्टप्रवोदितं देवास्तां सर्वेश्वर सदाशिवमहादेवदेवो विश्वनाथारुद्राय नीलकण्ठाय नमो सम्भवेत् येषां प्रवेश्वरः सदा श्रीमन्महादेव परमेश्वराभ्यो तत्रोषाग्ने महादेव तन्नो ईश्वरः ततोऽध्यात् शङ्कराद्यगं प्रियवासिगन्धभूषणं येषां प्रवेश्वर सदाशिव श्रीमहादेवशम्भो रुद्रनाथं सर्वविष्टप्रदायकं त्रैत्रं गन्धारं नीलकण्ठं प्रवेद्यपदं निवासे दर्शप्रयायित्रो येषां सर्वेश्वर सदाशिव श्रीमन्महादेव परमेश्वराभ्यो श्री सांबशिव पृच्छ्यते नमो नमः दिव्यनालक्रियं प्रेत्रं गन्धारविन्दं प्रवेद्यं सदाशिवं श्रीमन्महादेवदेव परमेश्वराभ्यो शिवश्वताय ब्रह्माण्डव्याप्तेः पूर्वादिस्तमयानकारन्द्रो तेषां आनन्दबद्धप्रेम प्रतीकारं दिव्यानन्दपूजितं देवास्यां प्रवेश्वर सदाशिव श्रीमहादेवशम्भो तद्गुरुशाग्नि महादेव तन्नो ईश्वरः प्रचोदयात् सम्राट्गुरुष्टगोब्राह्मणेभ्यो सर्वेश्वर सदाशिव श्रीमहादेव नमस्काराय नमस्काराय च नमो येषां सर्वेश्वर सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः मृत्युञ्जयाय विद्महे महादेवाय तन्नो शङ्कर प्रचोदयात् अप्रस्पदयानन्दगर्जं प्रेत्रं ब्रह्मपावसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं ऋषिके बिल्ववज्रेशोमे तव पूजां गणेशने विश्वतत्त्ववेदं देवास्तं प्रवेश्वरः सदा श्रीमन्महादेवदेव परमेश्वराभ्यो ओं श्री भवानी शङ्करसमेतस्य
उमात्री अर्धनारीश्वरदेवतः त्रिगुणं प्रमाणश्चन्द्रकारदे ओम निदं प्रदन्तकाय नमः ऊर्ध्वायोध्वलिङ्गाय नमः हिरण्यहिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णस्वर्णलिङ्गाय नमः ओम दिव्यायुधलिङ्गाय नमः ओम भवाय भवलिङ्गाय नमः ओम शार्वाश्वलिङ्गाय नमः ओम शिवाश्वलिङ्गाय नमः ओम ज्वालाज्वालिङ्गाय नमः तदाश्व श्री महादेव शंभो उपादिक्षद्वार श्री परमेश्वरेवता उमात्री अर्धनारीश्वरस्वं देवता विश्वतत्त्वइदं देवभासं प्राप्ते वरिष्ठद ब्रह्मणभ्यो महेश्वरं सर्वेश्वरः तथा शिवाय Thank you.